सुणै के लिया ना रोटी। हाँ, तावळ नवाब। परांठे सेके हैं थारे बाबू की, रोटी ना आई कोई, तो बार तो लगेगी। बार लगेगी ना, मेरी जिंदगी में बार लाग जाएगी, जब उड़े टेम तै नहीं पूंच्या तो। हाँ, तो पहुंच जाओगे 5 मिनट में, के मेरी रेल छूटती। जै को सामान तड़के उस छोटली की कर दे, हैं, वो ड्यूटी पर जा, जो उसते ही ढंग तै रोटी पो के दे दे, तो उसने वार ना होवे। वो अपना काम अपने आप करके ले जाण लाग रही। किस दिन कर लिया माँ? एक है ना, कब तक ना ठाण देती उनके झूठे, कब भी मैं ठाऊं सूं। हाँ तो फिर घरां रह के के करेगी? काम करेगी, काम करण तै ही होगी। और तो किमे तै नाम ता कोन्या। तो अपना पढ़ी लिखी तू सै कोन्या। तो अपना आदमी तो रोटी टुका दूंगी, क्यों का चक्कर में भूखा मार दूं? हाँ तो। एक बात बता ना माँ, किस खातर करे या? मेरे खातर करदी होगी। क्या तै? और तू नू भेदभाव ना करया कर, ये जो तू भेदभाव करे ना, न्यारा दिखे सै, किमे लुकाना है। इस घर में और भी आदमी है, ठीक सै, एकला तू ना है। अब तू परांठे खागा और रोटी खाएंगे, इसी बड्डी कोई नौकरी कोनी करता तू, जो तन्ने शाही पकवान चाहिए। इब मेहनत तो करने लाग रहा हूँ माँ, नू बता दे ना, के बैंक पाड़ ल्याऊँ, ना मिलदी तो बस की है के मेरी? अरे इब भी उड़े जा था, टोक दिया तने। ये टोका टाकी करो ना, जिद्दे तो कामयाब ना होंदा मैं। कामयाब होण ताई लगन चाहिए। अरे इतना पढ़ रहा, लिख रहा, और तू फिर भी गट्टे बढ़ाता हांडै है। करण का मन हो ना, तो आदमी बेरा कोन्या के कर दे। अरे तेरे तै तो वा छोटली बहू है ठीक सै, हैं? इतने रुपये कमावै है। और एक बात सुणे, वा इतने पीसे कमाण लाग रही, सारे घर का खर्चा चलाण लाग रही, हैं? सारे ना बर्तन ना रुपये मिलण लाग रहे, तेरा काम करण में जोर आवे है? आई माँ, तेरी नजर में सिर्फ रुपया रुपया सबके में, के बालक कुछ भी घर चलाण तै तो रुपया चाहिएगा। सारा धंधा फूकूं नौकरानी की ढाल ना, कौन बराबर नहीं करे अपनी के करेगी उस धंधे का, जब घर में किमे सामान ना होगा, वो सामान सारा है ना पीस्यां का आवे। अरे तेरा यो रोला सै ना माँ, मेरा आगे पीछे क्यों हांडै सै या, उनका क्या ना कर दी। अरे मैं ऑफिस में जाऊं रे, उड़े इंटरव्यू दे के आऊं रे, दो परांठे मैंने खा लिए, जी लिकड़ गया, उनका भी कर देगी, उनका टेम होगा जी दे। के होगा टेम? ये तो सुत्ती ना उठी हो। जा ली वा। अम्बे जा ली, ऊपर चढ़ी है नहा के। हाँ तो चली जाएगी। 8 बजे उठे है। मेरी बात सुन, उसकी बाबत बरड़ाण की कोई जरूरत कोनी। हाँ, उसका बाबत क्या ना बरड़ाण दे दी माँ तू, तन्ने रुपया दिखे सै, वो दो आने तो के कमावै सै, तन्ने तो हम दुश्मन बरगे दिखां सां। मेरी बात सुन माँ, वो 8 बजे उठ के 6 बजे उल्टी आ ले है, आंदे बाद 2 घंटे फोन पे बात करेगी, नहावै धोवैगी, सो जाएगी खा के। मैं 4 बजे उठूं, रात ने 11 बजे, मैंने सबके जूठण मांज देण। उसने कोई फ्री फंड के पीसे कोन्या देता, सारा दिन दिमाग कर मेरी भी ला दे फिर दिहाड़ी। हाँ, मैं भी घणे कमा लूंगी इस ढूंढ ढूंढ में। ए, तू किम्मे ना कर सकती। जो लुगाई कह्या ना मान अपने बड्ड्या का, वा लुगाई हो के। बता। हैं? लो बात। माँ, बस अपने, बात अपने खसम का बोबा भरया कर तू, और कोई मर जाओ, जियो। अरे माँ, कमाण लाग जाऊंगा जी, तो मैं भी घरे चलाऊंगा। कदे, कदे आओगे बस सुधर। हाँ, तो तू जाण देगी सुख शांति तो जद ना माँ। मन्ने तेरी थाली में तो रोटी ठा ली। खोस ली, के फायदा फिर इसी रोटी खाण का? खा रखी है, खा रखी है माँ। मेरी बात सुन ले, बोला तो के तो सुर सर बोलिया कर ना, बोलण की टाल मारया करे। टाल कर दिया करे। अब बस चावे नू तू, तन्ने बस वाह प्यारे लागे, एक तरफा बात कदे नहीं होया करे। रोटी ना खाई, खा ली। खा रखी है, नू चला जाऊंगा तो। अच्छा नहीं लाग गया ना माँ, जब मेरा नहीं इंटरव्यू क्लियर होया, दोषी तू रहेगी। वो तो मैं सूं है, माँ नहीं हूँ। माँ नहीं। माँ तो हर चीज में दोषी हो है। आ तन्ने तो ये भांजी मारनी ना, भांजी पहले मार देगी। माणस किते जावे ना, राजी होके, खुश मन तै, नू नी दही, चम्मच, चीनी की मैं ना, इसी तिसी माँ, भाड़ में गया ससुरा, आग लाग दो। काम सै उस माणस का जाण का और रोज खाली आण का काम। आ, तेरा भी रोज का ही काम सै बरड़ाण का, रोज का ही काम सै। बरड़ाऊंगी मत है, बता। जिस दिन कमाण लग गया ना माँ, ये जो तू बोल बोलण लग रही ना, इन्हें याद रखिए फिर। ओ भाई, तू कमा ले। दो अपना खर्चा। यार माँ, इतने भी राड़ ए, तू चुप रह, किसी खुआण वाली ना सै। बेचारे इंसान ने भी रोटी ना खाई। तू खा ले ना, परांठे हैं। खा लिया मैंने तो, जब अगला है भूखा तो मैं क्या करूँ? ले जाए ना थालियां ने, और नहीं तू खुआ लिए। देखियो, दूध काढ़ दिया। देख ले रावण के काम, मैं न्यू कर लूं, मैं वो कर लूं, मैं न्यू कर लूं। गोबर करे तू, कुत्त्या का गू, लिपण का ना पोतण का चुड़ैल। हो ली के तैयार? हाँ, बस हो ली, चल। चल, चलांगे। काढ ली गाड़ी? गाड़ी बाहर काढ आ। किमे खाया के? खाण ने बनाऊंगे मेरे ती परांठे। रोज का काम सै, तन्ने बेरा कोनी के, मेरी रोटियां पै तो कड़ा आ जा है इनके। जणु मेरी दो रोटी बन गई ना, तो इस घर का चून चान और सब एक में खत्म हो जाएगा। तो तेरे बरगा मैं सूं, चाय भी ना पी रहा सवेरे की। इनके बेरा के है शाणा, इनका नू है, महीने के इन तो 1-1 लाख रुपये भी दे दिया, अपने गाड़ी का भी तेल पुगा लिया, और फिर इन तो नू भी ना एक्सपेक्ट करा कि म्हारे तो दो परांठे तो दे दियो सवेरे पहला, क्योंकि मैं खा के पेट में गेर के चले जाऊं, भूखे पेट जाना भूंडी बात होया करे, किसे ने को मतलब कोन्या। ये तो शाणे नू चाहवे हैं, नौकरी भी करे जा और घर का काम भी सारा करे और किमे कहवे भी नहीं। और तो सारी चीज देखी भी जा, उस गवार ने देख ले ना, तड़के पहला घर ना सर पे ठा ले है। क्यों? मैं अपने धणी का करूंगी, मैं उनका क्यों करूंगी? वा तो 6 बजे आवे है, वा तो 7 बजे आवे है। उसने नू नॉलेज कोन्या, इस घर में जो राशन पानी आ रहा है ना, वो म्हारे खर्चे का आवे है। यार, के कहवां, नू बता ना, ये बड्डा भाई हो गया। वा बात सारी छोड़ दे तू, देख ले, 6 बजे छोड़ जाए इन छोरी ने मेरे कमरे में। उनने नू ना बेरा के मैं तड़के उठ के डॉक्यूमेंट भी सारे तैयार करूं, सारा सामान भी घालूं इस पर्स में। पिछली बार इसने बेरा के करया, देख या पाड़ रखे, या पाड़ दिए फाइल बीच में तै। तो यार, या बालक सै, इसने के बेरा? या शर्म तो उन्हें आनी चाहिए। तो वे तो बड्डे हैं ना, उनने तो ज्ञान होगा। तो फिर एक एक बात उन तो कौन समझावे? तन्ने दाम बेरा है, गलती करण ते अलावा ना और कोई काम कोनी आंदा। आवे तो उनने सब किमे है, उसने कर रखी है हमारी गेला बहस, और किमे बात कोन्या। के करां, इब नू बता दे, के करां? कुछ नहीं। किमे चारा सै? ड्यूटी पा हो ले, किमे चारा कोनी। तो फिर चाल, सुबह से बड़बड़ाण तै किमे न्यारा आला काम सै नहीं उनने तो। चल बेटा, नीचे चल, तेरी मम्मी धोरे चल, उसकी छाती भरी है, हैं? चल, उसकी छाती भरी, चल। बता, छोरी तो लत्ते देख ले। इन्हें गोदी ठा ले। आजा। क्याहें का सुख नहीं इस घर में, किसे का तो सुख हो। इस फोन में तभी लिकड़ लिया कर। हैं? अर ये है ना, लतड़े माड़े ढंग के पहर लिया कर। बाब्या बरगा लागे है। म्हारा घर तो महाभारत का मैदान हो रहा है फिलहाल। क्यों, के हो गया? हुआ के था? राम राम माँ। राम राम बेटा। हाँ भाई, ठीक है, खुश रहो। ठीक से। ए बेटी, बस, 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 बस। ए बेटी, ढंग तै खा पी लिए और जरूर खाइए, भूखे पेट ना रहिए। आड़े तो नसीब कोन्या होई रोटी, कम तै कम आगे तो खा लेगी। ठीक से माँ, चालूं मैं। हाँ, ध्यान रख्या कर अपना, सेहत का ध्यान रख्या कर, जूस जास पी पी लिया करे। गेल चाली जा ना इसके, अपने हाथां खुआ दिए तोड़ तोड़ कर रोटी। इब तन्ने जो बात कहूँ ना, उसने ध्यान तै सुन ले। गैल चालण आली बात ना छोड़ दे। उसका है ना, बड़ली बहू के घरां फोन कर, उसके बाप ने बुला, उन्हें समझा के जागा। क्या खातर भाई, तेरे धोरे एक काम है के? फोन करके उन्हें बुला ले है, और उस धोरे बेचारे धोरे यो एक काम सै, बा मारता पड़ पड़ जब बाहर आ ले। आणा पड़ेगा और उसके बाबू ने समझाणा भी पड़ेगा। इस बहू ने है ना, पूरी ऐतमाठी ठा रखी है। वो बड़ला छोरा मुंह खोरी करण लग गया, आज श्यामी बोल के गया है और चिल्ला चिल्ला के, साला कुत्ता, जणु किमे देख भूल रहा है, काम का ना काज का, बैरी नाज का। तो के हो गया, काम करया तो करता, इब नौकरी छूट रही है, हाथ पां मारण तो लाग रहा, मिल जाएगी। हाथ पां मारे तो नौकरी ना मिल्या करती, नौकरी लेणी पड़या करे, कोशिश हो है, वा कोने करता। सारे दिन रांड के आगे पाछे हांडी जा है, बेरा ना के दे दाब रखे हैं। एक बात बताऊं तन्ने, सिर्फ उनमें कमी न्यू दिख रही है, अक वे बेचारे आज के दिन लाचार सै, उनके धोरे कोई साधन कोने आय का। अर ये छोटले बालक सै, ये दोनों लाग रहे हैं, ज्यां तै तन्ने अच्छे लागण लाग रहे हैं। ये है ना, ये एड़ा तेड़ी आली बात ना करया कर, ठीक सै? मैं जो करूँ हूँ ना, कत्ती भलाई खातर करूँ हूँ। और तेरे समझ में ना आती, तो इस बात का कोई भी सलूशन नहीं है। मेरे समझ में सारी बात आ रही है, तू अपने आप पे ना समझा ले। दो भात नहीं करया करते, एक ने पेट में और दूसरे ने लात में। सुन मेरी बात, फोन कर दे उसके घरां, उसके बाबू ने बुला दे, और मन्ने तेरे तै कोई बहसबाजी ना करनी। अच्छा, तू उसने मेरे ना के के कह गवा, और सारी सारी बुराई मेरे सिरहाण पड़ेगी। मेरे फोन तै क्यों मिलवाया करे तू? तेरे धोरे फोन रहा, अपने छोरे पे मिलवा लिया कर, कोई ऐसी धोरे। अच्छा, तेरे की बैटरी खराब हुआ है, तू कर देगा तो? तो मन्ने क्यों बदनाम करण लाग रही सै? म्हारी रिश्तेदारी ने क्यों बिगाड़न लाग रही सै तू? के रिश्तेदारी है तेरी? के कहेगी उसने, के शिकायत लाओगी? बात के है तेरे धोरे कहण ने? नू बता दे एक बार। जब आ जाएगा तो बात भी बता दूंगी। जरूरी है, एक बार तन्ने बताऊंगी, एक बार उसने बताऊंगी। तन्ने सारी झूठी बात कहनी सै, या बहू नू ना करती है, उल्टी बोलै सै, या फलानी बात सै, या धकड़ी बात सै। और जबकि इस बहू में कोई भी मीन मेख नहीं सै, सारे काम करे बेचारी, तन्ने कोना फूटी आंख सुहांती। के लेके मानेगी तू इस पे? घणा ज्ञान नहीं बांटण लग गया है, अपने ज्ञान ना अपनी टेट में राख, मेरा ना लगता कुछ भी। तू आया है, देख्या है ना ऐसा, और ना मिलाओ फोन, म्हारे धोरे फोन कोन्या, अक आवाज कोन्या। मन्ने बेरा है, न्यू तो तू अपने मन की करके मानेगी। आज ती तन्ने दूसरे माणस की मानियो, मैं साला लागू हूँ तेरा। चल लागू जी मैं तेरा। हाँ। ये आवा है तने अंड बंड की बात। क्या खातर आई थी फिर मेरे धोरे? तने न्यू बेरा मन्ने तेरी गेल्या कदी धेले स्वाद नहीं आंदा बैठ के, फिर भी आ जाए। हो। आगे के? आ गया। मारे कर दे किमे। किमे ना। किमे बात बनी? बेरा ना इस जन्म में के खोटे कर राखे हैं। क्यों? मेरी तो किस्मत ए दो ढंग आगे चाले है। इब का तो तमने को तक शायद नौकरी मिल जाएगी। कड़े नौकरी धरी है कर्मा में। मस्सा वो एचआर ने बुलाया था, उड़ै जाके नाट गया। बोला, कोई कोनी बुलाया मन्ने तो। मस्सा उड़ै उसी पारस थी गौरव की, उस तै कह के मखा, भाई एक बार भीतर तो कम तै कम बुला ले मन्ने, बातचीत तो करके देख ले, इंटरव्यू लेने के होते इंटरव्यू। उनने तो नाटना था, भीतर तो बुला लिया, भीतर बुलाया पाछे बोला, ना, हमने तो जरूरत ही कोनी। अर असल बात तो या सै ना स्याणी, सबके में रुपया का खेल है। सही कहा जमा तो, रुपया ही तो है जो रिश्ते का नाश कर रहा है। हर किते या कहानी है। थारी माँ ने आज मेरे बाबू धोरे फोन करवाया है। मेरी माँ का फोन आया था, बोला, बेटी, के बात होगी? कहा, मन्ने तो ना बेरा माँ, तड़कै होगा बाबू, आज तो टेम कोना था। मन्ने तो नू डर लागे है, किसी के बात होगी, अक मेरे बाबू ने बुलाने लगी है। बात तो ये बताओगी बाबू तै, अक काम ना कर दी, यो ना कर दी, वो ना कर दी, यो छोरा सै, यो रपिये कोनी कमांदा। चुगली तै सिवा और किमे काम सै माँ ने? तो या बात इब ताम बताओ ने, थारी माँ के ये बढ़िया लक्षण है कि सारा दिन मैं काम का लागी रहूं, सारा काम करूं, उस गाल सुनूं और फिर मेरे घरां ही बुलाना जाओगा। या तो मन्ने तेरे ते पहले बता ही ना राखी है, माँ करे सै भेदभाव, और वा ही तेरे लिए बात सै। ये रपिये रिश्ते खराब करवा रहे हैं और किमे बात कोनी। और डूब तो ये कंपनी आले रहे हैं, नू बता ना, जब अपने धोरे इसे रपिये हों देण ने, तो अभी क्यों नौकरियां खातर हांडांगे? सब किस्मत का मिला करे स्याणा। अरे नू कहा करे, बुरा वक्त में तो अपने काम आया करे, पर थारे तो तेरी माँ काम कोनी आती। मेरा घर में कलेश राखे सै, कड़े नौकरी मिले थी। एक तेरे ते सिवा मन्ने तो लगदा कोनी मेरे कोई काम भी आवे सै। और कदी कदी तो मन्ने साची बताऊं, मेरा तो भरोसा उठ रहा है इन किस्मतां पे, और ठीक सै लाग जाएगा ना। साची बताऊं ना, कई बार तो मरण का जी कर जाए। उसने पागल हो रहा सै, किसका के खोवेगा, हैं? किम जागा तो मेरा जाओगा, इनने के है? अगली की गृहस्थी में मशहूर चाहवा तो, और तेरी माँ तेरा बाप उनका सारा रह लेंगे, किसी की जिंदगी उजड़ेगी तो मेरी उजड़ेगी, मैं कित जाऊंगी? एक बात बता ना, सारी उम्र नू के लिकड़े सै? तो क्यूकर काटना है, इब नू बता ना, ससुरी नौकरी ना मिलती, कोई काम धंधा पकड़ ले, हैं? किते बनिए की दुकान पर लाग जा। वो मेला भाई बताओ था, तो तेरी नाड़ को ना मुड़ी। ठीक सही, तू भी लागी नू लाने देने। तो मैं के नू नहीं आ रहा था, क्या आया सामान की मैं चाह पानी पूछ ले, तू भी स्याणी इन्ने भर गया होंदी जा है। अरे असल में गलती तेरी भी कोनी, सब दिन जिसी सुनेगी उसी बरतेगी। तने बेरा है, छोटन थी का बेटी, फ्रूट खा लिए बेटी, नू कर लिए बेटी, नू कर लिए। इनका जिक्रा छोड़ ना, तू क्यों खामखा इनका जिक्रा ठा री सै? चल अपना दूध का ताला ला रखा है, मन्ने बेरा तने चाह भावेगी, ताला खुलवा दे फ्रिज का, काट दूंगी। ताले कर दूंगा। सवेरे का ताला लाई बैठी फ्रिज का, बता इसमें के धर रही है इसा? इसमें सब किम धर रही सै खाण का, छोटड़िया खातर। सवेरे 8 बजे चाय पी थी मैंने, जब पाछा सारा काम फूक्या। ठीक सै, मन्ने इसी चाय पीनी भी कोनी, ठीक सै, कौन खुलवाओ ताले, कौन माथा मारा माँ के लीवे। माँ ने जाके टोकुआ, उसकी फेर वही बात है। क्यों रपिया में आवे सै दूध, रपिया में आवे सै नू, रपिया में आवे सै भैंस, रपिया में आवे सै गाय, इतनी चाट, इतना खल, इतनी लिस्ट फड़वा देगी। मेरे पे तो को दिया जाना उसका हिसाब। मैं तो सच्ची बताऊं, तड़का मेरे बाबू ते किम कह देन छाड़ा, मैं न्यारी हो लूंगी, भतेरा देख लिया मैंने। लागे सै मन्ने भी ढंग, कई दिन पर पड़े कोनी, न्यारी हुई सरेगा। न्यारे हुई सरेगा तो, वो तन्ने के लागी। ठीक सै, जो होगी देखी जाएगी, पड़न दे, कर ले रहा। ठीक सै। मैं मुंह हाथ धोया। धोया देखा। चौधरण, के बात अर्जेंट फोन करके क्यां ती बुलाया हूँ? बुलाण की बूझ ले, तेरी छोरी ने लखण दे, घर का माहौल खराब करण लाग रही है। क्यों? ठीक है। इसा के कर दिया मेरी छोरी ने? तेरी छोरी करे की है? घर का काम करती या रोवे, उल्टी या बोले, छोरे ने या भका री, और इससे फालतू के करेगी? अरे जो बहू छोरे ने माँ के खिलाफ कर दे, बहू हो है के? मेरे हिसाब ते तो वा किमे ना होती। चौधरण, या बात तो ना हो सकती। मेरी बेटी तो बहुत समझदार सै, या घर परिवार के खिलाफ कोई काम नहीं कर सकती। इतना भरोसा ना करे जितना तू कर रहा है। थारी ये पढ़ाई और पट्टी सै ये, जो यार बोलण लाग रही है। माँ बाप के घर ते सीख के आया करे बालक, सासू ससुरे ना सिखाया करते। और जितनी आप बोल रही है ना, अच्छा ना कर रही। छोरी, मैं यो के सुनने लाग रहा हूँ? मन्ने तेरे ती इसे संस्कार दिए थे जो तेरे सासू ससुरा के उलाने सुनूं? या तो कहेगी, या तो बोलेगी, या के बाबू तो डरे है, या ना डरती किससे तै। और मैं तो चौधरी एक बात कहूँ हूँ, देख, ले ले फै फै करे ना, इस तै बढ़िया तो तू अपनी ना ले जा, अपनी ना अपना घरां समझा लिए, तेरे पर समझती हो, और जा या समझ जा तो म्हारा भेज दिए, ना तो देख घर का माहौल तो मैं भी खराब ना करने दूँ। चौधरण, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, इसी बात ना कह। तू न्यू बता, अक मैं इन्हें अपने घरां ले जाऊंगा तो दुनिया के कहेगी? दुनिया की तेरी बेटी सोचे के? दुनिया हमने भी बेरा ना के के कहा है, हैं? अक थारी बहू कोन डटती? हम छोरी, के कहवां? देख ले, तेरे कारण मन्ने के के सुणनी पड़ रही है। छोरी, किमे तो शर्म कर ले। पर बाबू। पर बाबू के? के पर बाबू? ये पर पर करणा छोड़ दे, समझ गई? अरे जो बीरबानी घर के काम तै कटै है, रोटी साग बनाण तै कटै, झाड़ू पोछा करण तै कटै, अपणे अपणे धणी की वो राखै, और कुणबे में कोए किम्मे नहीं लागता इसका। वा बीरबानी बसाया करे के? हमने तो सुनी नहीं है। देख ले छोरी, देख ले, तेरे कारण आज मन्ने कितनी सुणनी पड़ रही सै। तेरे कारण आज मेरा सिर इनके पायां में झुके जा सै, पर तन्ने शर्म नहीं आती। शर्म होगी तो आवेगी ना, बेशरम आदमी के के शर्म होती। ले जा, दो चार दिन का जी और सा हो जाएगा। आड़े तै किमे ना काम खुंड रहा इसके बिना। पहले भी मैं धंधा पीट्या करती, अर इब और पीट ल्यूंगी। आपां कै तो काई आ रही है, सारी जिंदगी करणा है। चौधरण, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, इसने माफ कर दो, इसकी तरफ तै मैं माफी मांगू सूं। आगे तै आपने कोई उलाहने का मौका नहीं देगी। देख लेंगे, के ना करेगी, के करेगी। तन्ने तो पल्ला झाड़ दिया, तू तो समझा गया, अर तेरी समझाई ओड़ खूब मान गया। आड़े दिख्या करे अक बेटी किसकी है। चौधरण, मन्ने और शर्मिंदा ना करो, मैं पहले ही बहुत शर्मिंदा हूँ। मेरी लाज राख ल्यो। जब या आड़े किमे नहीं कर सकती, आड़े घर नहीं बसा सकती, तो उड़े के जय जयकार करेगी? अरे मन्ने इजाजत दो। बाबू, चाह पाणी तो पी के जा नै। ए मेरी बेटी, चाह पाणी तो तन्ने प्या दिया, अर इब आड़े आड़े के चाह पाणी, मन्ने तो उड़े भी चाह पाणी ना भावे। बस बेटी, माफ कर मन्ने, मेरी इज्जत राख ले। माँ, इब तो तेरे कालजे में ठंड पैगी होगी नै, हैं? ये मेरा बाप रोंदा भेज्या है तन्ने, के कमी छोड़ दी थी मन्ने? वा तो शर्म मान रही है कि मैं बोल ना पाई, ना तेरे सारे उघाड़ उघाड़ देती, फेर कित जाती तू? के उघाड़ उघाड़ देगी तू? तन्ने बेरा कोन्या? हैं? मैं किसे ने लेके भाजगी? तो या भाजगी के? माड़ी कम बोल्या कर, हम भी चुपचाप दोनों बाबू बेटा न्यू बैठे रहे। ना, देखा, ना। तेरी कितै इज्जत बची रहे, लेकिन तू बोले गई लगातार, बोले गई। सोच लिया कर किमे, ये क्यों बैठे हैं चुपचाप? माँ नै घर का भेद देणा है बाबू, इबे के है? इबे तो पहले सुसरा सुसरा आगे बताई है, सारा गाम आगे नहीं जिक्रा करेगी, देख लिए तू। अरे तो इसने ताया चाहवै सै, या न्यू सोचे है, या अपने पीहर की भी ना रहे। उस भले माणस का दिमाग इसने बाबू। देना कितना। तमने ना बेरा मेरे बाबू का, साची मेरी माँ तै न्यू कहगा अक वा छोरी नै नाक कटवाई, घरां नहीं बड़न देगी। अरे एक बात बताओ ना बाबू, न्यू कह सै काम ना कर दी, यो ना कर दी, के ना कर दी, न्यू बताओ ना। तमने टेम पे काम होया मिले सै, मन्ने टेम पे काम होया मिलण लाग रहा। सब का करूं। दोनों ने टेम पे काम मिलण लाग रहा। के माँ कै गेली बैर सै इसने, न्यू बता दे ना। मेरी माँ है ना, कदे चाह का कप बिठाती हो अपना, पर ना इन्हें तो नोट ल्या दूं ना, तो किसका हाँ, गंदे काम करके ल्याऊंगी नोट? या बात मैं बतानी भूल गया था। जब हम नोट कमांदे हों ना, लाख 2 लाख रुपया हाथ में धर दे हों माँ के, तो हम काम करां सां। जब हम घर का चीज कितना ए धंधा पीट ले बाबू, माँ की नजर में वो काम थोड़ी है, काम नहीं है वो माँ की नजर कान में देख, देख क्यूकर, म्हारी बात तो इसने सुहाए कोनी। ना, इस कान में तो घाल सै, इसमें तै काढ सै। असल में म्हारी सुणेगी क्यों भाई, ना म्हारे ती जवाब देणा उचित समझती, न्यू सोचे है, इनके आगे क्यां तै बीन बजाई, जो भरणा था ठाडा ठोकणा था, वो दिया ठोक। अगला चला गया अपनी बेटी के ऊपर, देख कितना नाज करया करता रहा, जिसने कितनी सुणा के गया है। हाथ जुड़वा ले। होगी, होगी। ए माँ, हाथ जोड़ लूंगा मैं तेरे आगे, कह तो तेरे पां पकड़ लूंगा। बस लेण दे हमने, ना इस घर नै उजाड़े, क्यों गली पड़ गई म्हारे? एक माँ सै, माँ तै ये शब्द कहने नहीं चाहिए। अर तेरे तै मैं कहण लग रहा हूँ, सोच, सोच किसे किसे कर्म करे हैं तन्ने। न्यू के देखे सै, सही कहण लग रहा हूँ। तुम बोलेगी? ना, बोली, बोल दिए तो कोनी, बोल दे तो बस उसके आगे बोलण जाणा है, अपणे आगे किमे तेरे लिए बात सै, अपणा तो जवाब देणा ए उचित ना समझती। जाणां है ना हम सारी सच्चाई नै, इसने न्यू बेरा है, सारे जवाब ले रहे सै, एक बोलेगी, दो पकड़ावेंगे। हाँ, अगले नै तो बेरा कोन्या था, जिद बै, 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 बै। फालतू आदमियां तै और फालतू की बात मैं नहीं करया करूं। हाँ, तो फालतू आदमियां धोरै बैठणा भी उचित ना है मेरा। हाँ, तो फिर कौन तन्नै न्योंदा दे के बुला के ल्याया था? अक तू आ जा आड़ै मेरे सराणै बैठ। अरे कुत्ते, तन्नै बैठण उठण का तो लियाकत भी कोन्या, हैं? अर तम बणो डॉन। थोड़ा समझ लिया कर, माड़ा देख के चाल्या कर। जा। तड़के तेरे हाथ गोडे कर ले काम। जवाब दे जाएंगे ना। तू तो बोल है ना, तू मेरा कदे होया है कोन्या। अरे 30 साल टाइट में दे दिए, तू आज तक कदे मेरा ना होया। ईब के न्यारा होगा, हट, दो पां पसारूंगी। और चार पां किसके होया कर? ये पसर लेण दे, ये बतेरे। मैं तन्नै कहूँ, तावले पसरे तेरे पां। कोना जा, न्यू ना जाया करती हेमलता। हाँ, खंदाणिये मर गए बावले, क्यां नै बाट देखे है। क्यों रोण लग रही बावली? और के करूं? के मिल जाएगा रो के नै? हो जाएगा सब किमे ठीक। कुछ ना मिले, पर मन्ने नू बता नै, मन्ने इसी कुण सी गलती कर दी जो तेरी माँ ने इसा लागे अक मेरे ते गंदी तो कोई धरती पे ही कोन्या। यो घर बसाण खातर मन्ने सब सह्या, के यो दिन देखण खातर अक मेरे बाबू के स्यामी मेरी इसी हालत कर दी जागी। देख, या तो मन्ने भी बेरा है, इसमें तेरी कोई गलती कोनी। गलती तो सारी मेरी है, क्योंकि मैं नौकरी ना करदा, रुपये ना कमांदा। अरे ठीक सै, घर में थोड़ी बहुत कहा सुनी हो जाया करदी, पर ये तो बात तेरे पीहर ती भी जाण लागी। मेरी वजह तै तेरे पीहर में तेरी बेइज्जती हो है, तेरी इज्जत ना करा है, आड़े तो करदे कोनी, तड़के नै वे भी कोनी बड़न देंगे तने। पर मैं ना चाहता मेरी वजह तै यो सब होवे। फिर एक बात बता नै स्याणा, मैं ऐसा कौन सा काम करूं जिससे तेरी माँ का भरोसा जीत पाऊं, जिससे इस परिवार में अपनी जगह बना पाऊं? नू सोचा करती, इब माँ मेरी इज्जत कोना करती, जब छोटी बहू आओगी ना तो उसने मेरी, मेरा काम की, मेरी सेवा की कदर होवेगी। पर इब तो वा भी बात मिट ली ने। छोटी बहू भी आके देख ली, अरे उसने इतने लाडां में राखे, अर मन्ने तो कुछ समझती ही कोन्या। तो तू क्यों इन बातां के पीछे पड़ रही है? क्यों जगह बनानी है तने माँ का मन में? एक बात बता, जब आप ही ने औलाद ही नहीं मानती, तो जरूरी है कि आप ही ने उनके पीछे पीछे हांडना? इतना नू बेरा है, जो चीज आप ही ने कदे हासिल होनी है नहीं, उसके पीछे भाजना तो बेवकूफी है। समझदार बन लेंगे आप ही, रह लेंगे इनते दूर, क्यूकर रहवांगे? अरे ना रह सकते, पर करां के? मैं मेरी माँ तै बतेरा प्यार करूँ, पर अगली तो किमे ना समझदी। अगली ने तो सिर्फ रुपया रुपया भावै है। तू बता ना, करां तो करां के? या बात मन्ने तेरे तै उस दिन भी बताई थी, मैं घणे दिन ना निभा नू। मैं चाह्या करती कि मैं इनकी सेवा करूं। मेरे बाप ने इसे संस्कार ना दिए मेरे ती, मेरी माँ ने कदे या सीख ना दी अक बेटी घर कुणबे तै तू न्यारी पाट के रहिए, पर हालात ही भी इसे होगे। के करूँ, ना तो मेरा पीहर भी खुस जाएगा इन हालातां तै। किमे ना खुसै, जो चीज अपनी किस्मत में लिख रही है ना, वो आप ही ने मिलनी है। अरे क्यों रहना आप ही ने इनके गैली, किते न्यारे रह लिया करांगे। आण दे आज सारे ने शाम ने, करूंगा बात। मखा हमने थारे गैली कोनी रहना भाई। आपे तो न्यारे हो जावांगे सांझ तै पहले, पर फिर माँ अर बाबू, तने बेरा है, बाबू की हारी बीमारी की देही है, बेचारे ते खेती का भी इतना काम ना होता। अर माँ ऊँ दिखावै अपना अपना मजबूत, पैरां में कितना दर्द रहवे, कौन करेगा घर का काम? अर छोटण ती तो हाथ लगावे कोन्या, कौन संभालेगा इनने? यही तो तेरी सबसे बड़ी गलती है, जो तू इनकी इतनी फिक्र करे है, और इसी फिक्र का वो नाजायज फायदा ठावे है। कोई जरूरत ना है। जब अपना आप काम करेगी ना, और वो छोटली मारेगी लात, इस दिन का अपना आप अक्कल आ जाएगी, आप बूझण लाग जाओगे आप ही ने। बेरा कोना, कुछ समझ में ना रहा, के करूं, के ना करूं। मेरी बात सुण स्याणी, वो कहा करे ना, जो अच्छा खातर हो, ये जो किमे आगे होने वाला है ना, उसने होने दे। ठीक सै, देख ले। आण दे, आज शाम ने सारे ने कह दूंगा मैं, ठीक सै? तू बीच में किमे ना बोलिए। मेरे तो हिम्मत कोना बोलण की, फिर मेरे घरां फोन कर देगी। ठीक सै, खड़ी हो ली, रो ना। बाबू। हाँ भाई। बैठ जाओ, एक बात करनी थारे तै। हाँ भाई। अमित ने बुलाओ ना। के बात होगी बेटा इसी? बुला तो ले, इकट्ठे बता दूंगा। पहली तेरे ते बताऊंगा, फिर अमित ते बतानी पड़ेगी। अमित, अरे बेटा, ये एक बे, यो भाई बोले है। भाई, इसी के न्यारी न्यारी बात होगी थारी? आ जा बाबू, बता दूंगा ना, चिंता करे। आजा भाई, बैठ जा। ये बोल भाई, के कहता? कौन? गुल्लू का के? हाँ भाई, मैं ही कहूँ था। बता फिर। ते बात करना तो किमे सै कोनी बाबू, मैं आराम तै कहण आया हूँ, मान जाइयो, घणी रै रै चै चै करियो ना, मन्ने न्यारा कर दियो बाबू। न्यारा? हाँ, मैं न्यारा रहूंगा, मन्ने सीर में रहना कोनी बाबू। किस करेगा भाई, किस जगह न्यारा होकर बता? कित्ते चला जाऊंगा बाबू, आड़े रह लूंगा, ये भैंसां आला सै इसमें रह लूंगा, चाहे मन्ने कोए कुटरिया दोगे उसमें भी रह लूंगा, बस इस घर तै मेरा पंडा छुटवा दे बाबू। माटी कटवाए गाम में। हाँ, मैं कटवाऊंगा भाई, मैं धाप लिया। अरे तम मेरी माटी कूटण लाग रहे तड़के से। खाली बैठ के थारे पे खाया कोन जागे, न्यू बता दे। कोनी खाया। किस चीज की कमी है, न्यू बता। इसी हराम की खाण की आदत सै कोनी भाई मेरी, सच्ची बात बताऊं तो। हाँ भाई, तम इस बात के ऊपर भी इब लड़ के बैठ जाओगे, फिर मेरा के फायदा हो गया थारे धोरे बैठण का? मैं के करूँ अड़े बैठा, मैं चला जाऊँ, कट कट मर जाओ। बाबू न्यू बता, इसकी रासर की बात है या? बोला मैं न्यारा हूँ, कल की का गाम। भाई तू न्यू बता दे मन्ने, क्यों न्यारा होगा भाई? के हो गया? इसी के आफत पड़ गई? आराम से रह नहीं सकते भाई तम? दूसरा घर कोन्या, दूसरा कोई घेर कोन्या, कड़े के छुपाऊंगा? किराए के पैसे ले रहा है, किधर ढूंढ ले लेगा किराए पे तू? देखे, आप दोनों हाँ भाई भाई, घणी लुगाई के बातें में नहीं आया करदे। देख लिया बाबू, इसने नू भी बेरा किसकी बातां में हूँ मैं, किसकी बातां में ना हूँ। अरे एक बात बता, तू मेरे ऊपर चिल्लाण लाग रहा, तन्ने के बेरा कोनी बाबू? अर मेरे तै बूझ बोल्या के बात होगी, आज इसी के बात होगी। मैं बताऊं बाबू, दिहाड़ी कर लूंगा, मजदूरी कर लूंगा, भांडे मांज लूंगा, लोगां का झाड़ू पोछा कर लूंगा, इस घर में कोनी रहूं। मेरी बहू की बेइज्जती मेरे पै और करवाई कोन जा। इनका तो तड़के तै लेके सांझ तक का यो ड्रामा हो गया बाबू। कितनी सुनेगी वा बेचारी। एक मेरी बात एक और सुन ले, या बात आगे के मैं बोलूं ना, उससे पहली पहली बात सुन लियो। इब नू कोई सा नहीं कह देगा अक अपनी बहू की मेर लेके आ गया, इसकी बहू ना भर दिया, रांड का गुलाम है। ये बात मैं सुनूं नहीं गा बाबू, क्योंकि असल बात का तमने ही बेरा सै, कौन सही कौन गलत, अर मन्ने ही बेरा। और हमने क्या ना कहने, नू बता देना है, तू खुद अपना मुंह तै कहने लग रहा है यार ये बात है। क्योंकि बेरा भाई मन्ने थारी जात का अर थारी सोच का, अक तम के कह सको अर के ना कह सकते। अमित भाई, नू के देखण लाग रहा है, समझ गया मैं यो भाई के कहण लाग रहा है, तन्ने कोन्या बेरा घर के हालातां का। बाबू, मैं कहण तो लाग रहा कि मैं कोन रहा भाई, न्यारा होणा मैं, ठीक है, सिर साझा में रह लेंगे। रहण दे भाई, तमने इब लोभ दिखे सै, तम तो चले जाओ ऑफिस में, पीछे तो काम करां हम, तो इब हम काम करने की द्यां कर टाल, तम अपना नौकरी पे जाई जाइयो, इब तम अपना काम कुकरे करो बाबू। मान्ने है बात है कि मैं गलत तो कोनी दे, मैं तो प्यार तै बात करना, मैं किमे रोला मचांदा नहीं, मन्ने थारे तै कोई बैर भाव कुछ नहीं, आराम तै कहूँ भाई, न्यारे हो लो बस। रट बांध ली तन्ने, है ना? हाँ, रट के भाई, मैं तो फैसला कर ही बैठा हूँ, बस हाँ भरवाण आया हूँ थारे बस। तो म्हारी हाँ की जरूरत रहेगी भाई, ठीक सै, मेरी सुन ले बाबू, इसकी जिद है ना यार, तो लेण दे न्यारा इसने। अरे किस जगह, किसी बात करे तू, अपने भाई तै न्यारा होके क्यूकर रह लेगा? भाई तै न्यारा तो हो ही रहा है बाबू, अरे यो खुद कोनी हो रहा, यो तो मेरा भाई है सै, न्यारा भी माँ ने करवा रखा है यो। भाई जाणू बात बताऊं मैं। मैं जाणू सूं। जाणो तो तम सारे ही हो, पर करदा साला कोई किमे कोनी। भाई ठीक सै, मैं करण लाग रहा हूँ, एक महीने की मोहलत दे दे, एक महीना पाछे न्यारे हो जियो। हाँ ठीक सै भाई, इतने दिन काट लिए बाबू, मेरे खातर एक महीने और कोई घणा मायने कोन रखदा, एक महीना और धंधा फूक लेंगे, एक महीना पाछे देख लूंगा किसमें के बीतेगी। भाई ठीक सै, जो कर तमने करना हो कर लियो। हाँ। यो टाइम दे दे और फिर हो जी न्यारा, फिर या है। भाई, अच्छी तरियां दाऊ सोच समझ लिया होगा जब ये बात कही होगी तन्ने। सारी चीज सोच समझ ली बाबू। अर तू बावळा कोन्या, बतेरा स्याणा सै। ये कुकर उठ के गया है, के बोल के गया है। ठीक सै, एक महीना पाछा हो लियो न्यारा, जिद पकड़ राख्या है। जिद कोनी बाबू या, या मजबूरी है, मजबूर कर राख्या हूँ न्यारा होण पे। मन्ने कोई शौक कोनी मेरे बाप की इज्जत उछालण का, मेरे भाई तै न्यारा होण का। तड़के नै गाम राम की शर्म मन्ने भी सै, पर करूँ के, तू नू बता दे। भाई, कर तो मैं भी ना सकता किमे। हाँ, तो बस तो फिर करणा कुरणा यो ए सै बाबू, तू बस रहण दे, किमे कोनी, मैं न्यारा हूँ सूं, तन्ने किमे कहण की जरूरत कोनी, इनका आप अक्कल लाग जाएगी, लाग जाएगी। ठीक सै भाई, कोई बात ना, भगवान जाणे भाई, के बेरा इस बात में भलाई हो। ले, एक काम करना है। पाणी घाल दे ट्यूब पर, पाणी घाल दे, नहा लूंगा। नहा तो लेगा, न्यू बता नीचे बुला रखा था, के कह थे? के बुला रखा था? तू बुला रखा था नीचे, कौन के कह था? और यार एक बडगर है। के कह था? पता नहीं के फूंक लाई रही उसके। क्या हो गया? नू कह न्यारा हूँगा। वो? हाँ, वो। वो डाडल? चाहे किमे भी हो। वो क्यां के बेस पे न्यारा होगा? खाण कमाण नै तो उनके किमे सै ही कोन्या। दाणे वो म्हारे तै मांग के खावे हैं, वे क्यूकर न्यारे होंगे? ये मन्ने के बेरा वो दाणे खाएंगे, रस खाएंगे, पर अगले नू कह हैं न्यारे होवांगे। मन्ने तो समझाया बतेरा। किमे ना किमे तो आ ए गया उनके पां नीचे। ना इतनी हिम्मत तो कोन्या उसकी, जो बिना बात के उछल लेवे। नू कोन बेरा के आ गया, के ना गया पां तले, पर मन्ने नू लागे है, इतनी इतनी नौकरी मिल गई। हम्बे, मिल गई नौकरी। एक महीना हो लिया उन्हें नून तरून भटकते नै, आज ती तो कोन्या मिली। अर जै नौकरी लागती ना, तो इब तई मिठाई बट लेंदी घर में। इसा ना पावे। मन्ने बेरा लाग गया, वे क्यां नाम पे उछले हैं। क्यां नाम पे उछले हैं? किल्टे हैं तेरे बाप के। सै। नू सोच रहा है, न्यारे होके नै, वे किल्टे नाम करवा ल्यूं, आधा हिस्सा तो आवेगा, अर वे बेच के नै, अर फेर ठाठ तै रहेंगे मियाँ बीबी, ना तो काम करण की वो। बात तो तू सही कहे है। कद नू रोब जमांदा होयो। और फिर म्हारा काम कौन करेगा? म्हारा काम कौन करेगा? और मैं तो टाइम भी एक महीना का दे के आ रहा हूँ। नू ए तो तेरे दिमाग में सारा का सारा गोबर भरया है। नू ए तो तेरे ज्ञान कोन्या। तो के करूं मैं? अगला जिद कर रहा था, न्यारा हूँगा, न्यारा हूँगा। मैं हाथ पां जोड़ के, माँ वो एक महीना दे दे, इतने को नौकर नाकर देख लेंगे। देख, आड़े सोच जागी तेरी आखर में भी, नौकर देख लेंगे। होणे क्यों देणा है न्यारा? बाबू नै बड़ा चपला के नै अर वे सारे किल्टे नाम करवा ले। ठीक, अपणी ए मुट्ठी में है, कोई दिक्कत कोन्या। माँ तै कहिए, माँ कै खसिए जाके नै, अर माँ तो मिनट भी कोन्या लावे। जै तन्ने सही तरियां कर दिया तो यो काम। माँ तो कोन लावे मिनट, पर बाबू तो कोन माने इस बात नै। तो माँ तै कहिए नै, बाबू की रग है ना, माँ के हाथां में है। मेरा था बताण का काम, मन्ने तेरे ते दिया बता, इब करणा तन्ने है। क्यूकर करेगा, कद करेगा, किस तरीके ते करेगा, वो तू सोच। वो तरीका मैं अपना आप देख ल्यूंगा, तन्ने मेरे ते बता दिया ना, तो कोई ना कोई गेम जरूर रचूंगा। गेम रचण ना किते ना तू सैनिकी में उतरे, पर जो कही है ना, वो कर जरूर दिए। ना या सारी प्रॉपर्टी हाथां ते लिकड़ती दिखेगी, और फिर यो जो घर का धंधा है ना, यो भी आपे फूकेगा। इस बात की तू माड़ी सी भड़क ना ले, ठीक सै? ठीक सै। सारा काम नै सारा निबेड़ दूंगा, तन्ने समझ में ना आवै कद करके आयो काम। पाणी का हालत यार। सारा दिन काटड़्यां आले हांडी जां सैं। न्यू नी बेरा कितने काटड़े ढोवैं सैं। खा जां सैं काट काट के, इनका भरता भी कोन्या। जहर रे की। क्यूकर काढूं, तो पाणी तो कोन्या। माँ। हाँ बेबे। आज तू क्यों दुखी हो रही है? ले, आज तो मेरी छुट्टी है, आज तो मैं कर दूंगी यो काम। रहने दे, रहने दे, साड़ी खराब हो जाएगी, कर लूंगी मैं। चिकनी बाल्टी सै या। अच्छा। सीत के आया था। मैं न्यू कहूँ थी के तन्ने बेरा है के फैसला ले लिया बाबू ने घर में? के फैसला ले लिया? बेबे, मन्ने के कोई बतावै है? और बात तेरे बाबू की है, वे तो मन्ने कती ए बेरा ना पावै। सही ए कह है माँ, तन्ने भी सारी उम्र चली गई, इस घर में कदे कदर नहीं हुई। मेरा बाबू कुछ नहीं बताता तन्ने, वो तेरला छोरा बतावै था मन्ने आज। अक बड़ले ने न्यू फैसला लिया है, अक वो न्यारा होगा। वो होएगा बेबे न्यारा। खाणा कमाणा तो बस का सै कोन्या। इब घर गृहस्थी में रहवैगा, सब गेल्या रहवैगा, तो सुणनी तो पड़ेंगी, बिना करणी ए ना आवैं कड़े तै। आए माँ, मैं तो न्यू सोचूं हूँ, मन्ने तो इनके क्याहें में कसर भी ना छोड़ी। जब 50 कमाए हैं तो 40 इस घर में दिए हैं। हाँ, तो फिर तेरा कसूर कुण बतावै बेटी? मैं तो कह्या करूँ सारयां नै, अर के मन्नै आंता तो उसतै सीख ल्यो। अर वा एकली लुगाई है कमाण आली, एक वो छोरा सै, इननै के ताण घर चाल रह्या है, ना तो इन धोरै के है ये। जेठ जी की कोई गलती कोन्या, तन्ने भी दाऊं तरियां बेरा है। नीचे तो वा पंप और भरण लाग रही सै। हाँ, तो भरी जागी। बता, हमने के है, ठीक सै खा कमा लेंगे। ना, मैं न्यू सोच रही थी, इनका जो इतना ही मन में पेट पाप आ रहा है, तो एक काम कर ल्यां, आपां जेठ जी का कोई धंधा चालू करवा द्यां। ले, देख ले, तू कितने सोचै है उसके बारे में, इतना होते होड़ भी, हैं? अर एक वा तलाकण आली, उसके न्यू भी कोन्या, अक अगली नौकरी पेशा करै है, तो उसके लत्ते धोई द्यूं, उसकी रोटी बनाई द्यूं, सारे दिन ड्या ड्या करती हांडी जा है। ए माँ, छोड़ नै, उसका उसके आगा होगा। इब तू न्यू बता, यो काम करवा द्यां के नी? करवा दे, क्यों ना करवा दे, देखी जागी, बेटा तो मेरा ए सै। तो न्यू कर ल्यां, देख मेरे धोरै तो सेविंग्स है कोन्या, जो होती ना तो मैं तेरे आगे जिक्रा भी ना छेड़ती, पहला ही अपना काम धंधा चालू करवा के नै पाछे बताती तन्ने। इब है कोन्या तो न्यू जो अपनी जमीन है उस पर लोन ले ल्यां तो। हाँ, ले लो। न्यू है, किस्त तो पाछे मन्ने थारे बेटे नै ही भरणी है, आहिस्ता आहिस्ता भर देंगे सारी किस्तां नै, जो ऊपर के रुपये बचेंगे वे घर में ही काम आणे हैं। चल फिर कौन नाटै है, जो काम धंधा शुरू होण लाग रह्या, तो इसमें तो कोई टांग अड़ाने वाली भी बात ना है। है क्यों ना माँ, नाटण नै बाबू कर देगा उन कागजां पे साइन। मैं बैठी, मैं क्या की, कौन से खेत की मूली हूँ, करवा लूंगी ना, क्यों ना करेगा, कित ले जाएगा गंजी टाइट आला। एक बात बताओ ना, अपने बड़का ही होगा ना सब किमे। और के यार, म्हारा तो इसमें कोई बेनिफिट भी कोन्या न्यू है। फिर थारी तो नौकरी लाग रही है, सोचो तो उसके बारे में हो। हाँ, और के। फिर? और पाछे फिर वा शालू भी मुंह ना बनावेगी ना, न्यू सोचेगी मेरे धणी का भी काम चाल गया। कागज तैयार करवाओ, मैं कर दूंगी साइन। ठीक सै, तो मैं काल ए मंगा लूंगी कागज। हाँ, या बाल्टी तो ताते पाणी में धोवेगी, ले आऊं सूं। ले, ये कागज सैं, इन पर साइन करवा दे। के है भाई, ये क्या है कागज सैं? तेरे मृत्यु प्रमाण पत्र पे कोन्या, ये कागजां पे साइन सैं। अरे तो कागज भी होंगे क्या है, के लेगी जब बोलेगी, उल्टा ही बोलेगी। न्यू बूझी सै मन्ने भागवान, क्या है कागज सैं ये? ये कागज सैं ना, वो बड़ला छोरा। बाबू, मैं बताऊंगा, रुक जा। लोन के कागज सैं ये, लोन लेवां। क्या पे लेगा भाई लोन? जमीन पे लेवां है बाबू, तेरे पे तो लेवां कोनी। अरे तो वा जमीन किसके नाम सै भाई? अरे तेरे नाम सै, ज्यां तो तेरे धोरै साइन करवावां सां। वो बड्डे छोरे का किमे छोटा मोटा बिजनेस शुरू करेगा ये छोरा। ज्यां तो हमने सोचा है अगले पैसा इतना तो छुट्टा नहीं, इन धोरै सै नहीं। अगले भाई जोड़ जंगोड़ रख्या हो, ये अपने धोरे तो ला दे, जब तो तनख्वाह ना उड़ा दे हैं सारे लाग के ना। बाबू नै के बेरा कोनी बात का माँ, सारा बेरा है, तनख्वाह बचे भी है। आज तुम दोनों माँ बेटा नै गोलू के भविष्य की चिंता होण लागी। के बात भागवान, आज या गंगा उल्टे पहाड़ क्यूकर चढ़गी? तू आदमी जितना सोचेगा ना, उल्टा सोचेगा। कदे म्हारे बारे में भी सोच लिया कर, इतने पापी भी ना हैं जितने तू बना रहा है। हमने भी चिंता सै उस छोरे की, अर यो तो छोरे नै कानां घाल दी मेरे, तो मन्नै तेरा आगे जिकरा कर दिया। अरे यो छोरा उसकी भलाई के बारे में सोचै ना, तो ये तो नौकरी लाग रहा है, इन्नै क्यां में जरूरत सै तेरी घर धरती इनके बारे में सोचण की। तो फिर जमीन के ऊपर लोन भागवान बहुत वारी लिया जाया करे, जब कति सारे राह बंद हो ले, जब हाथ पां कति कट ले। अर ये लाखां रुपये कमाण लाग रहे दोनों। रुक जा, रुक जा, इब बताई है 2 मिनट पहले। माँ, रुक जा, मैं बताऊँ माँ। राह बंद हो तो लिए बाबू, नू बता दे एक बार, हैं? अरे वो न्यारा होणा भाजण ना रहा, और के बंद हो रहा? आड़े तै लिकड़ के जागा, दुनिया हमनै थूकेगी। कम तै कम आड़ै रह के नै अपणा काम धंधा करेगा, अपणा घर बसावेगा, म्हारै शांति सै उसमें। ठीक सै, ठीक। आड़े तै लिकड़ के जागा जब घणा अच्छा लागेगा। अरे अच्छा ठीक सै, पर मैं क्यूकर मान लूं, के गारंटी सै इस बात की? और लोन का जो पैसा होगा, तम दोनों के दोनों भाई के खातर लाओगे उस पैसे नै? डकार मारांगे। ओ बाबू, लेके भाजांगे। अरे यो किसा सर, माँ सूं मैं उसकी। वो रुपया तेरे धोरै होगा। हाँ, ठीक सै। तू ला लिए। मैं ना लाऊं भाई, तू ए देख लिए, तम फिर इतना भरोसा अरे साइन मारा। अच्छा ठीक सै, ठीक सै, करण लाग रहा साइन, तम तो भाई ले दे, कड़ै करणे सैं। बाबू। अरे बाबू, ले, मुंह मीठा कर। अरे बेटा, मुंह मीठा भी कर लेंगे, पहले नू तो बता खुशखबरी के सै? खुशखबरी तो या है बाबू, मैं नौकरी लाग गया, प्राइवेट नौकरी मिली है, 40,000 रुपया की बढ़िया सैलरी आओगी और घणा काम भी कोनी, बैठा काम सै। सच्ची? अच्छा। और अरे बेटा, बेटा बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ए परमात्मा, मेरा बेटा सुन ली। भाई देख, तम के चाहो थे राम नै, पहले तो तू यो पेन पकड़ तेरा बेटा ले, हैं? अर बेटा एक काम कर, देखे भागवान, अपणे हाथां तै यो डब्बा ले अर पहले श्याम बाबा पर भोग ला के अबे सारां का मीठा मुंह कराइए। देख कितनी खुशी की बात सै, मेरा बेटा आज नौकरी लाग गया। जमा सड़े कर दिए। अरे इब तो इन साइनां की भी जरूरत कोन्या। क्या है साइन माँ? अरे एक छोटा मोटा किमे शुरू करा है तेरे खातर कोई रोजगार। किमे शुरू करण की जरूरत कोनी, नौकरी लाग गया ना भाई, किमे टेंशन लेण की जरूरत कोनी। अर राजी राजी रह्या कर इब, ये भी देख ले मुंह चिकड़ा चिकड़ा के बोलण लाग। कोन्या बोलती, ये चढ़ाया हूँ प्रसाद। चढ़ाया जा। बेटा तू बालकां तै भी दिया ये। हाँ भाई। अच्छा। तू क्या तो चोर बोर हो गया? अरे हाथ मिला तेरे भाई तै। ना, ना बाबू। इसके भाई कोलिया लाग, तन्नै खुशी कोन्या तेरा भाई नौकरी लाग गया? मैं तो यो काम कराऊं, सब भी खुशी था। खुशी तो सै बाबू, दिखण लाग रही अमित का चेहरा पर। तू चिंता ना करया कर, ये देखिए सारे काम ठीक हो जाए। आज तो काजल सारी प्रॉपर्टी की राणी बन जाओगी, राणी। क्यों खजला सा मुंह कर रहा है? इतनी अच्छी बात रही, राजी हो ले ना। खजला कोनी, जैसे मैं कोट बरगा ला ले। क्यों? कोनी बण्या काम। क्यों? नू क्यूकर कोनी बण्या? टाडा ना, इतना छो मेरे बैठ रहा है। के हो गया, नू बता ना फिर। नौकरी मिल गई उसनै कति तुरंत। बाबू साइन करण नै हो रहा था। आंदा बोला, "बाबू, बाबू, नौकरी मिल गई।" मेरा तो बस नो ले, उड़ा मरण हो गया था। गोड्डा जी रगड़ गया कति। मन्नै क्यों पकड़ा? पकड़। फूंक दे इन्नै, किसे काम में कोनी। मन्नै कोई मतलब कोन्या, चाहे उसनै नौकरी मिली हो और चाहे ना मिली हो। ये पेपर बनवाए हैं ना, तो इब चाहे किसे टाइम और क्यूकरे भी करवाइए, इन पर साइन करवाने हैं। पूरे 5000 ला रखे हैं, नुए फ्री फोकट के कोन्या वे। तन्नै उन 5000 रुपया रोना पड़ रहा, 1 लाख रुपये प्रॉपर्टी गई है, क्या बात समझी है? तो या प्रॉपर्टी ना जावे, इसे बात का तो रोना पड़ रहा है। बताऊं हूँ, इब उसकी नौकरी लागी, अर इब तो वो 100% न्यारा होगा, पर उसके न्यारा होण तै पहले जै इस पे साइन नहीं होए, और साइन ना होण दे, चाहे मेरे भलेखे में सोते का गूठा टिकवा ले, पर इन पे उसका कुछ भी होना चाहिए, चाहे गूठा और चाहे साइन। मन्नै प्रॉपर्टी चाहिए है। तन्नै तो बात बात में राज खोल दिया। गूठा टिकाणा पड़ा बाबू का। साइन तै काम कोनी चालै, अर ना बुढ़ला करे, बहुत स्याणा है। सीधा नू बोल्या, "भाई, ये लोन ना अपणा गोज में घाल ले, अर ले जा, कोई जरूरत कोनी बे।" जब वो स्याणा है ना, तो मैं डबल स्याणी हूँ। पर वो स्याणपति कद खिलाओगी? आज रात नै, आज रात नै बाबू के सोए बाद तू जाओगा कमरे में और गूठे टिकवा के ले आओगा। ठीक। समझ गया? समझ गया। ठा ले तैने और दफा हो जा। यो काम मैं करूंगा, दफा हो जा। हम ऐसे खातर दफा करेंगे। जल्दी कर। के करो रे? बताओ रे, रात ने के करो हो आड़े? कुछ ना माँ, कुछ कोन। उरे ना, ये कागज किसे हैं? बोलो। हैं? माँ, ये वो। किमे कोन माँ, ये तो। वो के करवावां थे आपां? ये बात होगी बाबू। वो तेरा हाथ पकड़ रहे थे। ना माँ। अरे, कागज क्यां के हैं? बाबू, ये वे, ये तो वाहे कागज हैं। देखा? लोन करवावां थे बाबू, लोन। फिर रात में लोन करवाओ थे। अरे, ये कागज तो वही कागज है बाबू, ये था। बोलो। लोन करावां थे बाबू। अरे, फिर रात में किसका लोन करवावै था तू? अरे, तेरे बाबू का हाथ क्यां तै पकड़ रहा था? नींद, ये कागज तो गलती तै आगे, यो नींद में चाल का होता है ना, पकड़ूं थी। हाँ बेटी, डट जा तू, ठीक है, मैं अनपढ़ माणस सूं, पढ़ना लिखना मन्ने आंता कोन्या। कोई बात ना, ये बूझ लूं। बेटा, बता मन्ने, ये क्यां के कागज सैं, के लिख रखा है इसमें? बावला हो रहा है बाबू, रात ने क्यां के कागज पढ़वाओ तू? अरे तन्ने ही तो धरवाए थे, जमीन जामीन के कागज होंगे माँ। होंगे नहीं, देख के बता के है। अरे भाई। धरते हैं, ले भाई, देख। डट जा, डट जा। अरे भाई, बाबू की संतुष्टि हो जाएगी, ले पढ़ दूँ। बाबू, इसमें तो नू लिख रहा है, अक तू तेरी सारी जमीन तरवाओ है, पर इसमें तो अमित, अमित का नाम, मेरा नाम कोनी। सिर्फ अमित का नाम? अरे। के कर रही हो? तो यो था थारे मन में। अरे तुमने तो सूत्या बाप मरे बराबर मान लिया और उसका गूठा लवा के और उसकी सारी जमीन जायदाद। अरे, या तो उम्मीद ना थी। ना माँ। मैं तो बहुत भरोसा करया करती तेरे पे। और तू न्यू मीठा बोलै थी के? हैं? उस दिन जाए तो इसका कागजां का ना गिरवी धरवावै थी के तू? बस अब माँ। उसका काम चालू करना है। खुल गई आंख तेरी भी, घणी मेहर भाया करदी तन्ने इनकी। के मतलब सै यो? न्यू बता दे, हैं? अरे तन्ने मांगणा था तो तू मुंह फोड़ के मांग ले, अक हमने घर धरती चाहिए है। ये ड्रामा रचण की क्या जरूरत थी? अरे रात ना आके तम गुट्ठे लवाओ, शाम समूची लवा लियो है, ला द्यां आराम तै। इसे इसे बेटे होण तै बढ़िया तो ना हो ना, जब फायदे में रह है माँ। अर क्यां खातर करो थे भाई? तम तो लाख रुपये कमाण लाग रहे, अच्छे लाख 2 लाख रुपये कमाओ, तमने जमीन की क्या ही जरूरत भाई? जमीन की जरूरत तो म्हारे बरग्यां ने होणी चाहिए, नहीं बाबू? हाँ, हाँ। गरीब सां, नंगड़ सां, ना किमे करण ने, ना धरण ने। तेरे नाम पर तो करवाओ था, अक भाई का काम धंधा शुरू करवावांगे। हाँ। जमीन के कागजां पर साइन कर दे। अर तेरे बाप ने खानता कोन्या, फायदा ठावै थे। वो तो भाई। शुक्र है, उस दिन तू लाग के नौकरी आ गया टेम पे, और वो पेन इसने उल्टा पहुंचा दिया, पर ये पेन ना तो गूठा सही। अरे भाई, एक बात बता, इन कागजां के ऊपर म्हारा गूठा लवावण तै बढ़िया था तेरी माँ के अर मेरी घिट्टी के ऊपर तम गूठा टेक देते रे। आए। ना, न्यू बता, ये पढ़े लिखे के ये संस्कार है के? ये नौकरी करे है के तू? न्यू बता दे एक बार, एक बात बता दूंगी, पहली और आखिरी, इस घर तै है ना, रफा दफा हो जाओ। माँ, किसी बात करने लग रही है? माँ। अरे वो भोला है ना, लाग रहा था, कोई बात ना, मैं भी उसके सर पर चढ़ी रहा करती। और सर पर चढ़ने का मतलब यो है था, अब देखा कितने कितने माँ की बात सुन कर ना, और यो किमे कर लेवै। ए माँ, मेरी बात सुन। अपने घर में जो है ना, गर्भित की बात सै, और तू इन्हें धक्के दे देगी ना, तड़के सारा गाम तमाशे देखेगा और सबने बेरा पटेगी। गाम ने बेरा पट्टा है, इस तै पहले ये सारे घर क्यां ने बेरा पटवा दिए हैं। तेरे हाथ में भी कटोरा हो है और मेरे में भी हो है। क्यों? या तो सारी जमीन जायदाद की मालिक हो जाए है, फिर किमे नौकरी लाग रही है, अगली धोरै रुपया है रुपया। शरमा ले, किसे की आत्मा हड़प कर न, और इसे काम ना करया करते, सुखी ना पाया करै बंदा। काजल, या बात माँ जमा सही कहवै है। ये चोरी का धन सदा मोरी में गया है, वो किसी का काम ना आया करे। और तू नू बता नै, तेरे पर तो माँ ने बतेरा भरोसा था, तन्ने तो यो नहीं करना चाहिए था। जीजी, मैं करना तो ना चाहूँ थी यो काम, पर के करूँ, जिस दिन जेठ जी ने वा बात कही अक हम न्यारे होंगे, म्हारे मन में पेट पाप आ गया था। उसे दिन मैंने नू सोच ली, प्रॉपर्टी अपने नाम कर लूँ, फिर तो नौकरी भी म्हारी और संपत्ति भी म्हारी। फिर करोड़पति हो जाए, हैं? अपनी नौवां की कमाई तो पूरे पट्या करै। अर इब आगे इस बात का ध्यान रख लियो, इस घर में रहना है तो। आखिरी मौका दे दो। आड़ै है ना, सारी चीजां का हिसाब होगा, पीस्यां का भी, धेल्यां का भी। इब ती तो मैं फूकी फूकी मार रही थी, पर इब हर बात की तसल्ली होगी। ए माँ, घणी ना कहो, खामखा रात बिरात हो री, कोई सुणता बात। चले! बाबू, समझाइए मन्ने, एक मौका और दे, ठीक सै भाई सै मेरा, किमे बात कोनी। ठीक सै भाई, जा। देख्या? स्याणा। और कर ले आंख मूंद का भरोसा। इब न्यू कर। ये प्रॉपर्टी है ना, दोनों छोरियां के नाम करवा दे, सही रहेगा और फायदे में रहेगा। और है ना, मिला के बताइए मन्ने इस बात ने। ठीक सै। कल ना इसी दिक्कत ना हो, अक म्हारे मरया पाछे ये लड़ते हांडे। तो ले, इस काम ने जितना जल्दी हो ना, निपटा दे। कोई कर लियो मैं। हाँ, धर ले, ठीक सै।